उंगली का सही इस्तेमाल करें। सब्सक्राइब दबाकर बेल आइकन दबाना ना भूलें। अबे कहाँ बे? ए दे घूमे ला। अबे महूँ लग जाना बे। आना। आना, आना। चला बे, कहाँ गे रे? अबे, का हो गे रे? अबे वो दिन झगड़ा होत रहो ना, तो टुरा मन संग लग गे, खर्चू तेन अब ले पिरावत। झार मार खा के आथे बे। हाँ, बहुत दिन हो गे। अरे यार, साले हाथ ल पिरात हे कहाथे। एक काम करथन भाई, कि घूमे बर नहीं जान। हाँ। आज न तुमन ला आदमी मन ला कैसे कूटना है ना, वो मैं सिखा देथंव। हाँ। है नहीं? हाँ। वो का मेला के दिन आवत है, अब तुमन बाहर बाहर चल देव, अब कहूँ झगड़ा हो गया तो का करूँ? तेखर ले अच्छा ना कराटा सिखा देथंव, हाँ, देसी मुटका। ठीक है ना? चल तो। चल, चल, चल। अबे ये सही में सिखाबे नहीं? हाँ यार, हाँ सिखाहूँ। अरे एक झन टूरी के ना, ओकर भाई से 4 साल के मोर पंगा है। ओला इतना मारहूँ साले ला, ओला देखथों त अलकरहा गुस्सा आथे। ओकर बनियान के चीरत ले मारहूँ, घिल्लात लाहूँ ओला। हाँ, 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 सही तो रेडी हो नहीं? हाँ। चलो तो, चलो सिखाथंव। चलो तो रेडी हो? Yes sir. अबे कैसे करथस बे? सर्दी हो गे ना बे, 4 बजे दौड़े जात रहे हूँ। हत रे साले। चुप, रेडी हो? चलो अब इत्ती देखाओ। स्टेप पहला, ओखर डहन ला से ओखर डहन आँखी बटेर के देखहू। ऐसे आँखी ल बटोर के देखहूँ त का होही? चुप! साले ओखर अंदर डर पैदा होही, हाँ, समझे? डर पैदा। स्टेप दूसरा। Yes sir. ओखर डहन गुस्सा होके बोलहू, "अबे गधा, हिम्मत है ना त तीर में आ।" स्टेप तीसरा, अउ तीर में आ गे ना त कुछु मत करहू, नहीं त रफा रफ गिन दिही, समझे? अउ तीर में आ जही ना त कुछु मत करहू, गुस्सा ला शांत कर दुहू। कैसे? अबे कैसे हंसथो बे, हैं? अतने बेला हमन ला मार के चल दी। तुमन मोर मजाक उड़ाथो बे, हैं? तीसरा, ऐसे अंगरी ल ऊपर डहन लेके, ऐसे अंगठी मन ला गुरमेट के, ऐसे मारहू पीठ ला, समझे? कैसे, कैसे? साले, एतिया करके देखाय लगही तोला समझ में। हाँ, हाँ, ऐसे, ऐसे, एती, एती, ऐसे ना। तुमन देखा, ठीक है ना? हाँ। ऐसे करके, ऐसे ऊपर डहन में हाथ ला लेके ना, ऐसे मुरकेटहू अंगरी ला, ऐसे मारहा, ठीक? हाँ। मुर्गी कारी। समझ में आइस भाई? हैं? हाँ। हाँ, चल, आगे समझ में, ठीक है ना? ऐसे, ठीक? हाँ। अब तुमन ला सिखाहूँ, आदमी मन ला थूक के धूल कैसे चटाथे तेन ला, ठीक है ना? हाँ। एला का कहिथे, समझ गेव ना? हाँ। देसी मुटका। देसी मुटका। देसी मुटका। हाँ। अब तुमन ला सिखाहूँ कि थूक के आदमी ला धूल कैसे चटाथे तेन ला, समझ गेव ना? Yes sir. Step 4, त हाथ ला सबसे पहली ऐसे आघू म लानहू, ठीक है ना? ऐसे थूकहू, मस्त ऐसे दोनों हाथ ला करके सैनिटाइजर सही थूक ला मिलाहू, समझ गे ना? Yes sir. ओखर बाद ऐसे लगहू अउ ऐसे ला के ऐसे मार के धूल चटाहू। कैसे? अबे साले, तुमन ला समझ में नहीं आय रे, तुमन ला करके देखाय ल पड़ही तभे समझ में आथे। एती आ रे। नहीं, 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 नहीं जाना बे, नहीं जाना। ए, अबे जाना बे। अबे एती आ रे। जाना बे। एती आ बे। अरे। हाँ, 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 अइसे, अइसे, हाँ, अइसे। देखो तुमन ह। हाँ। हाथ ला अइसे आगू म लान के अइसे थूकहू, ओकर बाद अइसे रख के, अइसे रमन के सैनिटाइजर सही, अइसे करके, अइसे मारहू। अरे, पूरा चीत होगे का रे? एकर पीठ लाल होगे रे। वहा दे। समझ में आगे ना? हव। आय? हव। हाँ, चल उठ। हाँ, चल उठ। एक घाव करके बताए लगही का? नहीं, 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 हमला नहीं। हाँ, हाँ। त अब तुमन कान खोल के सुनव। कान ला कइसे खोलथे? अबे कान ला अइसे धर, अइसे तीर। ठीक हे ना? हव। अभी तक जतना भी बताए हंव मैं ह, ए मन तो पूरा सादा सिंपल स्टेप हरय। अब तुमन ला बताहूँ एखर ले धमाकेदार अउ खतरनाक स्टेप, समझ गए ना? हव। सर। जब ओ मन हमन ला मारे बर धर लिस ना, त का करहू समझे? चिमटहू, गुदगुदाहू, ओखर बर का करे लगही समझे? अपन नख ला बढ़ा के रखहू, समझ गए ना? हव। हव। मोर तो नख आघू ले बड़े बड़े हे, लेकिन साले ह नहीं, माटी खुसर गे हे। चिमटहू, गुदगुदाहू, तभो ले नइ मानिस ना, त कुकुर सही हाथ ला अइसे चाब दूहू, समझ गया ना? तभो ले ओह नइ छोड़िस ना, त आँखी में धुर्रा ल अइसे फेंक के, अइसे बांध के देसी मुक्का हसन के देहू। कइसे? Yes, sir. समझ में आगे ना? त अभी तक जतना भी स्टेप सिखाए हंव ना, तेला पहली से लास्ट तक लगातार एक साथ सिखाहूँ। कइसे? हो। एती आ रे, एती आ, एती। हाँ, हाँ, अइसे, अइसे। ध्यान दे के सुनव, ठीक हे ना? हो। अबे, अबे, एती आ बे। अबे, कहाँ जात हस बे, एती आ। सीख गे ना? आय? ए गा सीख गे। अरे, जे टिकथे तेन सीखथे रे दादा, ओइसने डरपोकना मन कहाँ सीख सकही? एती आ, लगिस थोरे दादा। ठीक हे ना? तहीं ला डरबे रे मेला में। हाँ। बाकी सारे मन डरपोकना। चल घर जाबो, चल।